नमस्कार मित्रों, मैं मिथिलेश आप लोगों के बीच पहली बार उन सभी नए जोड़ों जिनकी शादियां इस साल होने वाली थी पर इस लॉकडाउन के चलते उनका दिन आगे चला गया, उनके दिलों पर क्या बीतती है इस कविता के माध्यम से मैं आपको बताने का प्रयास कर रहा हूं। जब से कोरोना महामारी आई, जब से कोरोना महामारी आई, कितना लोग के आस पर बा पानी फिराई। अंगूरी पर दिन गिनी, अंगूरी पर दिन गिनी टाइम कटाई, आई लॉकडाउन के चलते में हरियो ना आई। जेठ बैसाख में रहे दिनवा धराई, जेठ बैसाख में रहे दिनवा धराई, कितना लोग के आस पर बा पानी फेराइल। जब से कोरोना के महामारी आइल, कितना लोग के आस पर बा पानी फेराइल। आगे की पंक्ति है, जे जहां बावे, जे जहां बावे उहवे बा अटकल, लॉकडाउन के ताला बा दुनिया में लटकल। सोचत रही मन में जवन उहो ना भेटाइल, कितना लोग के आस पर बा पानी फेराइल। जब से कोरोना के महामारी आइल, कितना लोग के आस पर बा पानी फेराइल। ऑडियो आ वीडियो कॉल, ऑडियो आ वीडियो कॉल से करता लोग बात हो, भेंट नइखे हो तो मलता लोग हाथ हो। छूट गइल बाटे सबकर धधाइल, कितना लोग के आस पर बा पानी फेराइल। जब से कोरोना के महामारी आइल, कितना लोग के आस पर बा पानी फेराइल। और अंतिम पंक्ति है, सोशल डिस्टेंस के, सोशल डिस्टेंस के करल ख्याल हो, अबो से ये भाई सुधार लोग चाल हो। जान बा तो जहान बा, जान बा तो जहान बा, काहे बाड़ा हबड़ाइल। कितना लोग के आस पर बा पानी फेराइल। जब से कोरोना के महामारी आइल, कितना लोग के आस पर बा पानी फेराइल। धन्यवाद, नमस्कार।